पटना बा देवरा ढोरी चटना हालांकि यहू गीत के कहाई के पड़ी चंदन चंचल गौले बारे एक दिन देखनी कि मीडिया लोग उनका घरे पहुंचल बारे से हई भाई लो तो खाली गौनई घींचला ना पंकज भैया और 100 रुपया मैकवा लेके घूमत रह सो कनी के कहता दुआर पर जाकर चंदन चंचल के चाचा से पूछत रह से कि तब चाचा जी आप क्या कौन है तो कहता कि हम चंदन चंचल के चाचा हैं तो आप कभी ढोरी चाटे हैं कि नहीं तो चौचो ठीक है बारे कहता कि चाटे तो नहीं है लेकिन अब हम भी सोच रहे हैं कि चाटे हैं। अच्छा कितना गलती बात बा ठीक बा कोनो नया पचंदन बाउर गीत नानू गौले हम एकरा पहिलहू बाउर गीत लोग गावेलन गौले बन खाली चंदने चंचल पे हमला काहे होता अब वो जाके अट पट लोग सवाल पूछता जौन सवाल ओका चाचा से लोग पूछ वो तो अपनो बाबू से मीडिया लोग पूछ सकतन घर ही कि तब बाबूजी एगो ब्यास बोले बा कि देवरा ढोरी चटना बा तू बड़की मई का चटले बा के तो अपना घर हूं अपना बाबूजी से पूछ सकता तो ई सर्व अपना बाबूजी से नखन से पूछ ई जा तरह से गावे वाला का चाचा से पूछ तोरी बहिनी के इंटरव्यू दे चल तरह से पाहु लगे जी जी अब इतना कहम न तो हमके बड़ा डिस्टर्ब आदमी है हां लेकिन ई सब लयदार के क्षेत्र है तो मन करता के एगो पखाउज के लय सुन फूलवा में जी मैया गोइलू लो भा किस्मत भैया कि अरे कौन गुनवा और हउल के फूलवा में जी मैया गोइलू लो भा कौन गुनवा और हउल के फूलवा में जी मैया गोइलू लो भा पवन गुनवा निमिया के गोछिया ये पवन गुनवा निमिया के गोछिया झूलेलू झूलू लगा पवन गुनवा झूलेलू झूलू लगा पवन गुनवा निमिया ई पखाउजे के लय है चाचा जितना ऊपर स्वर से गावल जाला उतने नीचे स्वर से गावल जाला कि अरे कौन गुनवा और हो फूलवा में की मैया गोइलू लो भा कौन गुनवा और हो फूलवा में की मैया गोइलू लो भा कौन गुनवा निमिया ये कौन गुनवा निमिया के गोछिया झूलेलू झूलू वाला